अण्णा टी व्ही वीक्षकांक वापस स्वागत करता तशीच ह्या वर्सा संवत्सर कसं म्हणून सांगला री संवत्सरांतू शोभकृत नाम संवत्सर नावांतू चिचांगपणस शोभकृत नाम संवत्सर चैत्र मास इत्या म्हणून सांगला री चित्रा नक्षत्रा वयल्यान चैत्र मास शुक्ल पक्ष उत्तरायण वसंत ऋतू तशीच आयचे दिवसू बुधवार उत्तरा भाद्रा नक्षत्र शुक्ल योगू किंगस्तुग्न कर्ण इत्यादी मेळ घेऊन 5 दिवसाचे हे संवत्सराचे दिवसू बुधवार म्हळ्यार खंयचे संवत्सर खंयची वार अंतेतकी संसार पाडू खंयची वार अंतेतकी त्या वाराचोची ग्रह रायू जाता म्हणून सांगेल आसा त्या प्रकार आमगेले हाजे सनातन हिंदू संस्कृती प्रकार ह्या पटी संवत्सराचे फल सांगूक इच्छ पावता हे श्वेतवराकल्प स्वयंभववादी जावन स्वारोचिष उत्तम तामस रैवत चाक्षुष मळल 4 मन्वंतर जावन घेवन 7चे वैवस्वत मन्वंतरांतू 27चे चतुर्युग कळवून 28 चतुर्युग कृतत्रेत द्वापरयुगांत मळले युग जावन 4चे कलियुगांतू 5124 वर्ष संदून तशीच युधिष्ठिर विक्रम मळलेक शक कळवून शालिवान शकांतू 1945 संवत्सर जावन 1946चे शोभकृत नाम संवत्सर चांद्रमान रितीरी चलतस तशी ह्या वर्सा राय कोण म्हणून सांगला री बुधवार ये निमित्तान बुध राय जावन शुक्र मंत्री जावन तशीच सौरमाना रितीरी शुक्र राय जावन बुध मंत्री जावन तशीच मेघाधिपति गुरु सस्याधिपति चंद्रु रसाधिपति बुधु धान्याधिपति शनि सेनाधिपति जावन गुरु निरसाधिपति जावन चंद्रु अर्घाधिपति जावन गुरु अशी नाना रितीरी सकडे शुभग्रह तांतांगेले अधिकारू तांकां वांटून घेतिल्लो आसा तशीच शोभकृत नाम संवत्सरांतू भूमंडलांतू सकडे प्रजे नाना तरेचे रोग तांतू चिकेचे ತೊಂದರೆ ಅನುಭವಿಸ್ತಾಜಿ तशीच चांग पावसू चांग बेळे चांग फल इत्यादी जावन घेवन जन सुखी जाताची चांद्रमाना रितीरी बुध रायू जावन शुक्र मंत्री जाल कारण भूभागांतू सकडे कडेन चांग पावसू तशीच चांग बेळे हे पुरो जावन जन चांग अंतकरण जावन घेवन दान धर्म सत्कर्म इत्यादी करून घेवन जन आसताची जनाचे आरोग्य भाग्य चांग अभिवृद्धी जाता प्रति घरांतू वर्डिक मूजी घरावक्कल इत्यादी शुभ कार्य जाता देश धन धान्य समृद्धी जावन सुभिक्ष जावन जाताची तशी जननायक म्हणून सांगता आमी तांणी स्वतंत्रशील जावन देशाचे उन्नती खातीर मस्त काम करताची तशीच न्हंय तळे बांय इत्यादी सकडे उदक भरून घेवन बेळे चांग येता तशीच विंदुरू नाना तरेचे जंतू इत्यादी निमित्तान सस्य नाश जावचे साध्यता आसा जोळ गोधी तांदूळ ससम रागी इत्यादी आहार धान्य समतत्वार जावन घेवन जन सक्कडे रितीरी सुख समाधानाई जीवन करचे सलजताचे ब्राह्मण वर्ग सक्कडे पूजा अनुष्ठानांतू निरंतर जावन आसून घेवन सद्धर्म बोधन करून घेवन जनांक वेदा बग्गे भक्ती येवची तशी करून घेवन चंद रितीरी तांणी जीवन करताचे गौरवार जीवन करसल ते जीवन ब्राह्मणा वर्गांचे जाता तशीच कब्बू तशी तीळू तशी नेलकडलो हे पुरय समृद्धी जावन जाता चंद्रू सस्याधिपती जल निमित्तान चांग मोड जावन चांग पावसू तशीच गोरवांक चांग थण इत्यादी मेळचे तशीच हे सकडे चांग जावन घेवन धाराकार जावनशील दूध गाय दिवची तसल जाता भुंयचेरी धन धान्य चांग अभिवृद्धी जाता देशांतू देवता आराधन अन्नसंतर्पण इत्यादी पुण्यकार्य जावन घेवन जन सक्कडे सुखानंदार जीवन करताची बुध रसाधिपती जल निमित्तान देशांतू साधारण वृष्टी जावन घेवन जनांक आहार धान्याचे कोरचे जावच्या पुरो दूध लोणी तूप समृद्धी जावन मेळ घेवन देश कसनेच एक ತೊಂದರೆ तापत्रे जायना अशी लायक रितीरी हे देश चलचे आसल ते सौभाग्य मेळता तशीच शनी धान्याधिपती जल निमित्तान जनांक नाना तरेचे विरोध भावने येवन घेवन परस्पर असूये इत्यादी जावन घेवन धननाश करून घेताची कलह लढाई इत्यादी जावन घेवन युद्ध भीती जावचे साध्यता आसा सौराष्ट्र म्हणून सांगताचे आमी गुजरात तसल देशांतू मस्त नमनेची ತೊಂದರೆ जाता गुरु सेनाधिपती जल निमित्तान गोवू भात लायक बेळ जावन ब्राह्मण सकडे यज्ञ याग निरंतर जावन करून घेवन
दान धर्म पुराण पुण्यश्रवणादी इत्यादी पुण्यकथाश्रवण इत्यादी कोण घेऊन आसक्त जावन आसताची. चंद्रू निरसाधिपती जलन निमित्तानं धव बण्णाचे म्हळ्यार रुप्पे तशीची धव अवंगाले इत्यादीक चिकेची मोल चड जावचे साध्यता आसा. गुरू अर्घ्याधिपती जलन निमित्तानं चांग पावस येवन घेवन उत्तम फल मेळ घेवन प्रति घरांतू शुभशोभनादी कार्य जावचे हें संवत्सराचें फल.